जख्मी चाचो की शायरी जैसे सरमंद के चपन त चंग बण की छिणंदी हुई तो माँ के मन में सार बगावत ए मजामत की एक चिणग बरी पवंदी हुई ए चिणग हड़ई एहसासाती उलाव पान सा गड खड़ी आनी हुई जख्मी के सिद्धन सवलन सबाजन सुरत ए समझ भरल लफ्जन के रोमांस में बुधंदड़ पान भी रिधम में अची रूरू कर लगता हुआ जैकर यो चई सकजे तो मोहन की मिट्टी के इन माना से शायर ए धरती वासन जो एक वेदा तिलसमाती लाड़ो लगाव ए पान में निभाव हो जो साल गुजरी वजन बाद भी बरकरार है जख्मी चांडो जो जन्म दखण शहर में पीरी मई 1961 में थियो संदस नंढपुण दखण शहर के धूड़ बासींदड़ घिटिन में घुमंदे ए मानन जी मुंझल हालतुन पीड़ाउन कबायली कर्टन के सामू डिसंदे सांदे ए बर्दाश्त ए पोए अगते हली मजामत ए बगावत जी सूरत इजहार कंदे गुजरियो जख्मी चांडे जो छठियारो नालो तो जाम खान हो पर छठियारा झूलाई छेद छदे ए रस्मी रवादारी का किनारो कंदे जने जख्मी धरती ए धरती वासियन डा नजर कई त दां कंदे चयाई मारुन जात हड़ई ख्वाब ख्याल सोचू ए पूरो वजूद ही जख्मी आए धरती के दंगन ते धारन पारा डिनल जख्म न्याणन नंगन ते रस्मन जो रहणू आन तो कड़ो वडड़न के नालन जो निशान छजे ए खानी के बरकरार या चांडियागिरी के अगते हलाएजे तदें जाम खान सदराण बजाए जख्मी सदाण लगो जख्मी चांडियो वट बिरादरी जात पात ए मजहबी बुनियादन ते नंढ वडाई इख्तलाफ फोकियत या बुलंदी ए पसपाई वारो ख्याल ए सोच न हुई पर उन वट इंसानियत हड़मी रिश्तन नातन बिरादरी रस्मुन एन अकीदन का बाला ए बरतर हुई ए जै मानू जी सोच इज्तमाही सूरन जी आकाश ए तड़प वारी हुजे जेको मानू तर या कें घर जी कूक नरगो कराए पर उन कूक जो आवाज बणजे सो मानू पाण सहजो ए आसीस भरियो थी कीअं जीअंदो जख्मी चांडियो पंहिंजी शायरी वसीले सिंधु जी उन्हनि हालतुनि ऐं पीड़ाउनि खे सवले नमूने चिटियो जेकी धरती वासियुनि ते लागू हुयूं संदसि जीअण बि उन उणतुण ऐं तकलीफ़ जी अकासी हो तॾहिं उतरियल इलाइक़नि में जॾहिं जतोई बिरादरी ऐं महर बिरादरी विच में खूनी तकरार हलंदड़ हो तॾहिं चयो वियाई त अमुन रोड ॻोठनि ऐं शहरनि में कोन्हे सकून दिलि जी पलकनि ऐं पहरनि में कोन्हे ॾींहुं ॾोह धारियुनि ते छाला ऐं ज़ख़्मी ॾिसो घटि जतोइनि ऐं महरनि में कोन्हे ऐं जॾहिं सिंधु जी हालतुनि जी अकासी कयाई त चयाई हा पंहिंजे कननि में भरे छॾ तूं सीओ असांजी ज़बानुनि खे ताला न हण अथई एॾी हिमत त साम्हूं हली आहे मगर पाए भाकुर ईअं भाला न हण वधंदड़ दहशतगर्दी ते ज़ख्मी चांडियो लिखियो त धारियो हक़ थो खाए वेठो ज़ैतून ऐं केलनि वांगे चौंक चौंक ते लाश पियो आहे क़ौम कुसे थी छेलनि वांगे ज़ख्मी चांडियो आम तौर जीअं ॾुखियनि ऐं अणसुअन लफ़्ज़नि जो इस्तेमालु कंदे शायर पाण खे शायरनि जी सफ़ुनि मां बाला ऐं बरतर महसूसु कंदा आहिनि इहो ख़्यालु सिंधु जे हिन अर्डे शायर वटि न हो पर संदसि ख़्याल जी वुसत गहराई लफ़्ज़नि जो इस्तेमालु तशबीहूं ऐं ॿोली उहा ई सादी सवली ऐं सम्झ में ईंदड़ हुई तॾहिं ई त ज़ख़्मी चांडियो जी शायरी हिकु रेडार बि सम्झे पियो त हारी मज़दूर पढ़ियलु लिखियलु ऐं अणपढ़ियो माण्हू बि चङी रीत पुरजे पियो जेको सिलसिलो अॼु ताईं हलंदड़ आहे ज़ख्मी चांडियो जिते सिंधु जे आंजन जा पंहिंजी शायरीअ में पार कढिया आहिनि उते सिंधु जे नौजवाननि जी तबाह थींदड़ तालीम मुतलिक़ हिन नमूने चवे थो त हैफ अथई जो ऐश करे थो क़यामत बरपा आहे थर में कीअं पढ़े कॉलेज में छोरो जंहिंखे पिस्टल हूंदो वर में हिननि सिटुनि मां सिंधु जी बहिराड़ियुनि में सजंदड़ छोरो ऐं सलवार जो वर ॿई आम फॉर्म लफ़्ज़ आहिनि जेकी रोज़ानी ज़िंदगी में इस्तेमालु थियनि था हिते को बि अहिड़े करतूत कंदड़ छोकिरे खे ढकु नज़र नथो अचे को बि सूट बूट या कॉलेज छोरे जे अहिड़नि करतूतनि खे ढकु न आहे जंहिं मज़ार थिए थो त ज़ख़्मी चांडियो हक़ीक़त में हक़ीक़तनि जो उलड़ो हो ऐं खेसि जेका बि आरसी नज़र पए आई उन बिना रख रखाव जे पंहिंजी शायरी में सरजी हुई सिंधु जे हिन भलोड़ शायर जो तालीमी सफ़र प्राइमरी खां वेंदे एम ए ताईं जारी रहण बाद खेसि तालीम खाते में उस्ताद तौरु नौकिरी मिली जंहिंखां पोइ हुन उतां जे पोइते पियल माण्हुनि
خاص طور سے نیانن کی تعلیم صحت اڑ برابری والی صورتحال کے ختم کرائن لائے جا کھوڑیو زخمی چانڈیو ایک آدرش انسان ہو جن جا کے ارادہ ہوا جن جا عزم ہوا جن جی مستقبل تے نظر ہوئی ہن وٹ کے انہ خواب ہوا وہ اکثر سندھ جے مستقبل جے بارے میں پانچ شاعری میں وچار کندو ہو ہن یہ پڑھ چاہیو تا شعر جے ذریعے مانن کے اسا یہ پیغام دیوں تو وہ پانچ زندگی میں تبدیلی آنن یہ ہن نرگو عملی طور تے جدوجہد کئی پر پانچ شاعری میں بھرپور طریقے سے کھلیو اظہار کیو تا سماج میں جے کے برائیوں ہیں انہن کے بھی اظہار سگاں تا جیے ان کی نشاندہی کا پو مانو پان میں بہتری آنے سگن ہو سماجی ان برابری کے جی خلاف بھی ہوئے عورتن سا ڈاڈ ظلم کے بھی ہن پانچ شاعری میں اجاگر کیا ہے ساگے وقت اساں زخمی چانڈے کے جے کدے ڈسوں تھا تو ہو پینجے دور جو ایک بھرپور آواز ہے جے کو پوری توانائی سے معاشرے سماج میں ایک اتھل پتھل جے کا مثبت ہو جے آن لا کوشش وٹھے مجھے والد ایک بہترین والد ہو جے نہ صرف پینجے انہوں نے قبائلی علاقن میں تعلیم کے عام کرن جے لائے ایک وڈی جاکھوڑ کئی انہوں قبائلی علاقن میں جتے اساں جے نیانن کے تعلیم نہ دینی ویندی ہوئی اتے جتے نیانن کے کوری جے الزام میں قتل کیا ویندو جتے کھوڑ سارن بے گناہ مانن جو قبائلی جھیڑن میں قتل تھیندو ہو زخمی چانڈیو انہوں مانن ماں ہو جن ہمیشہ مستقبل تے نظر رکھی جن ہمیشہ جدوجہد میں ایمان رکھے نجے گوٹھ پہنجے علاقے میں انہیں تبدیلی آندی پر ہن پہنجا اثر لاڑکانے کان وٹھی پوری سندھ تائیں انہیں جے شخصیت جا اثر ہر مانو میں پسی سکو تھا زخمی چاڑے 1996 دارا پہنجے ابانے گوٹھ جواب پور ماں لڑے اچھی لاڑکانے میں مکمل طور رائش اختیار کئی زخمی چانڈیو کے 6 پٹ 6 نانن جو اولاد آئے پان سندھی ادبی سنگت انسانی حقن واری کمیشن کا علاوہ بین کیترن سماجی ادبی تنظیموں سے پن واگا پل رہے ہو زخمی چانڈیو کے مزاحمتی شاعری پڑھن کے ڈوہ میں جیل بھی وجنو پی ہو پر سندس حوصلن میں تر برابر بھی گھٹتائی نہ آئی ہوئی چھالا ہے تو سندس نیڑن میں سندھ جی خوشحالی جا خواب ہوا زخمی چانڈیو کی شاعری سندس موت کا پوئے کتابی صورت میں آئی ب کتاب شہر شہر زخمی ڈاڈو ساری نے شایا کیا ویا شہید زخمی چانڈیو ایک شاعر کی حیثیت میں جے کہ انقلاب سجاگی لائے سٹوں سرجوں سے سچ تو ایک دور کی تاریخ آئن سندس شاعری سندھ کے مشہور راگیوں سرمن سندھی فوزیا سومرو برکت علی غلام علی سندیلو دیبا سہر ماسٹر منظور شمن میرالی سمیت کیترن ہی سندھ کے بلوڑ فنکارن فنکاراؤں پانچ آواز میں گائی ہے سندس تخلیقوں تا مختلف فنکارن جے آوازن میں اساں جا کھوڑ سارا مانو بدھن تھا پر انہ جا کتاب شہر شہر زخمی ہو جے ڈاڈو ساری دے ہو جے وہ قابل ذکر آئیں مجھے والد جہیں اساں جی تربیت تمام گھنے شاندار نمونے سے کئی جہیں الہی پہنجائب سکھاری ہو نہ صرف اساں جو والد ہو پر ہو اساں جو دوست بھو جیہاں دوست پینجن دوستن کے زمانے میں اتھن ویہن سکھاری نہ ہیں زمانے جے مانن سا پہنجائے پجار رشتہ قائم کرن جے لائے سکھاری نہ ہیں زمانے میں جے کا برائی آہے ان سا کیے مقابلوں کا جے اساں کے حوصلو دیندر شخص ہو جنہیں دھرتی واسن جے انجن کے شاعر کلم سا کاغذ تے ارپے امرتھو بنائے تا انفرادی کیفیتوں کیے پاسیروں رہی سگنتیوں بمبی ڈاڑی فنی فیرل شاپرن تھوڑے سونے محاورے والے ان شاعر وٹ محبوب جا مانا بھی سونا ہوا پینجے اظہار اکیر انتظار تڑپ کی تاثیر تھوڑے ادائیگی بھی نرالی ہوئی زخمی چانڈیو کی شاعری میں شکایتی انداز ان ریت بھی ملے تو چھو اچن بھی چھڑے وے بے ٹے مہینے بھیرو بجن بھی چھڑے وے تو دڑکو بھی مرکی ڈنو ہو منہ تو راتوں جو راتوں رنو ہو مرکی ملل دڑکے جو اثر راتوں روڑ سے بھی ازالو پورا اڑ پور سندس سٹن میں جھلکے تو دھڑکو مرکی دنو ہو
जख्मी चांडो सिक्का एसार जे सगे के हाथा नथो विनाए जवानी एक तरफ धरती जे रोमांस में गुजारे छदे थो तबे तरफ का सारत लहबी आ जो मयारू भी दीदे नजर अचे थो तवरी तुजी दिल ता लही वयासो जेड़ा बोल बे संदस वाता बुरबुर कंदे वार चंदा सिंधु जे इश्क सा भरपूर इन मजामती शायर के 24 अक्टूबर साल 2000 ते संदसी कबीले जे मानु ने उन वक्त शहीद कयो जने उ पने फर्ज जी अदायगी लाए स्कूल वनी रहयो जेखा पोए भी केतरा ही साल वो कबायली जड़ो हलंदड़ रहो उन कबायली जेड़े जो आए जख्मी चांडे जे मौत जो फैसलो भी इं कयो वयो जी आम तौर सिंधु जे कबायली जेड़न खां पोए खैर कराए भाकुर पाराए आए दुरिन के खीर कोंड कयो वेंदो आए पर अफसोस संदस मौत खां पोए हेल ताई लाड़कान शहर तोड़े संदस गोठ में संदस नाले पुठियां का भी यादगार तामीर न कई वई आए अज जडे जख्मी चांडो इन दुनिया में जिस्मानी तौर असा वट ना आए पर उन जे बावजूद संदस तहरीरू ए मजामती शायरी सिंध जी हवाओं में गूंजी रही आए ए हर मानू खेस अज भी सारे थो पहिरी के सताए असा खा न थिंदो उचाइण रंजाइण असा खा न थिंदो गरीबन यतीमन के अगवा कराए वठी भुंगु खाण असा खा न थिंदो लचोरन सा यारी न थाने ते अचवन लचोरन सा यारी न थाने ते अचवन बधाण छडाण असा खा न थिंदो झुकण जो न दे ऐब जख्मी के कातल जबी के झुकाण असा खा न थिंदो ढो सारी दे ढो सारी दे मुझे मोए का पोए तू मुझे